चलो भाई, आगे कर औषधीय पौधा है गुड़मार। गुड़मार लगिन माटी और जलवायु कैसन रहेक चाही सेके ध्यान से देखो। इकर लगिन उष्ण कटिबंधीय और समशीतोष्ण जलवायु बेस है और माटी रहेक चाही दोमट बलुई माटी, जैविक पदार्थ युक्त और बढ़िया से पानी निस्केक वाला भुई इकरले बहुत बेस है। इकर उन्नत किस्म कर विकास एखन तक नी होए पारत है, मुदा जे इकर किस्म है उखेर ओरे लगाए सके। इकर बिहिन दर रहेक चाही 2500 पौधा प्रति हेक्टर। बिहिन लगाए कर बेरा तैयार पौधा मन के फरवरी मार्च में रोप देक चाही। लगाए कर दूरी 2 मीटर से 2 मीटर यदि रहे तो बहुत बढ़िया। इकर में माइंद गोबर कर माइंद देख है 10 टन। खेत के तैयार करे बेरा इके उकर में मिसाए देख चाही। पटैक जाड़ कला में 15 दिनक भीतरे और गरम कला में 7 दिन में पानी पटाते रहे चाहिए। अब तोड़ेक और कोड़ेक अक्टूबर से फरवरी में इकर पतई मन के जमा कर देल जाए। अब इकर उपयोगी भाग कौन है? पतई और जैर इकर बहुत उपयोगी भाग है। इके सुखाए के और राखे चाहिए। इकर उपयोग का काम है? इकर उपयोग है उद्दीपक रोग में, क्षुधा वर्धक में, मृदु रेचक, मूत्रवर्धक, खांसी माने की खोखी, पित्त दोष, आँख वाला जितना रोग है उकर में, हृदय और परिसंचरण तंत्र कर उद्दीप्ति करेक में और मधुमेह कर उपचार में इकर बहुत उपयोग है। संगे संग गुर्दा से जुड़ल जितना रोग मन है उकरो में इकर दवाई मन बनेल। तो देखो भाई, कोई औषधि पौधा के यदि रोरे लगाथी उकर उपयोग बहुत है। हर एक बीमारी में, बहुत सन बीमारी में उकर उपयोग होल।